রাধে কোথায় শিবের ঘরণী জগত জননী দেবী ভগবতী ওম জটা জুট সংযুক্তং অর্ধেন্দুকিত শেখরম লোচনত্রয় সংযুক্তং প্রুন্দেন্দ্র সদীশননম অতোসি পুষ্পবর্ণম ভ্রমশুভতিষ্ঠম সুলোচনম চরবাঙ্গী দেবী ললিতা প্রভা উগ্রচণ্ডা প্রচণ্ডা চ চণ্ডগ্রা চণ্ডবতী চৈব চণ্ডরূপাতি চণ্ডিকা অভিশক্তিভিরিষ্ঠাভি শততং পরিবেষ্টিতং চিন্তয়ে জগতাং ধাত্রী ধর্মকামার্থমোক্ষদা ওম প্রথমাং শৈলপুত্রী দ্বিতীয়ং ব্রহ্মচারিণী তৃতীয়ং চন্দ্র ঘণ্টেতি কুষ্মাণ্ডেতি চতুর্থকম পঞ্চম স্কন্দমাতেতি ষষ্ঠমং দত্তায়নীপনা সপ্তমম কালরাত্রি চ মহাদুর্গাপতিরিতিকা ইত্যত্যানি মাতরনরমুণ্ডমালিনী কালিকে মাতা পরমেশ্বরী সর্বভূতৈয়দা দেবী সর্বমুক্তিপ্রদায়িনী কাস্তোপস্তুতি পরপরভক্তি সর্বভূতৈয়দা দেবী সর্বমুক্তিপ্রদায়িনী কাবাস্তুতি পরভক্তি সর্বদেবী হিদিষ্টজনস্বরূপে হিদিসংস্থানরূপেণ নারায়ণী নমোস্তুতে जयत्यं देवी चामुण्डे भूत संतापहारिणी सर्ववर्गापदे देवी नारायणी नमोस्तुते शरणागति नारद परित्राण परायणे सर्वशान्ति हर देवी नारायणी नमोस्तुते गृहीत महाचक्र धृष्ट धृत वसुंधरे वशील स्वरूपेण नारायणी नमोस्तुते देवी पपर्णात हर प्रसीद्य प्रसीद्य माता जगत प्रसीद विश्वसूरि पाहि विश्वं तमेश्वरि चरचरस्व आधारभूत जगतस्तमयी रूपेण यदा स्थितासि आपय स्थिता देवी त्वं हि माता परमेश्वरी सर्वभूतैयदा देवी सर्वमुक्तिप्रदायिनी कामस्तुति परमक्ति नारायणी जागो তুমি জাগো জাগো দুর্গা জাগো দশ প্রহরণ হরিণী অকাল শক্তি অকাল দায়িনী তুমি জাগো জাগো তুমি জাগো দেবী ভগবতী ত্রিগুণাতীত আদি শক্তি মহামায়া জগজ্জননী এই ধরনের সমভূত মহামায়া চণ্ডী চামুণ্ডা কখনোই বা মহালক্ষ্মী কখনোই বা মহাসরস্বতী কখনোই বা মহাকালী এই তিন মহাশক্তির একত্রিত মহাতেজময়ী দেবী জগজ্জননী দুর্গা পরম কল্যাণময়ী মা জগত তারিণী বিপদ তারিণী মহামায়া কালী যখন যখন শত্রুদয়ের যখন যখন অসুরদয়ের অভ্যুত্থান হয় এই মহাদেবী মহাকাল প্রলম্বিত জটা জাল নিজ মায়াস্ত্রিত বিস্তৃত করে সমস্ত অসুর নিধনে তিনি ব্যপ্ত হইয়া থাকেন ভক্তের মনোবাঞ্ছা ভক্তের রক্ষা কল্যাণকারিণী এই মহামায়া ত্রিজগতে সর্বশত্রু বিনাশ করেন
जयंती मंगला काली भद्र काली कपालिनी दुर्गा शिव क्षमा धात्री सहस्रपद नमस्तुते शिष्टि श्री विनाशानं शक्ति भूत सनातनी गुणश्रय गुणमयी नारायणी नमस्तुते ओम काली काली महाकाली काली के पाप हरणी धर्म काम रक्षते देवी नारायणी। बाजलो तो आलोर बेनो बाजलो तो आलोर बेनो बाजलो तो आलोर बेनो। ओम ह्रीं ब्रह्माणि ब्रह्मलोके च वैकुंठ सर्वमंगला इंद्राणी अमरवत्तंबिका वरुणालय शुभा जुमालय काल रूप कुबेर भुवने शुभा महामंदगिरि कोणे च वायुपामृग वाहिनी नैधुक्त रक्त दंता च वैष्णं शूलधारिणी पाताल वैष्णवी रूपा सिंहल देवी मोहिनी सुरोषा चमनी दीपे लंकाय भद्रकालिका रामेश्वरी सेतु बंधन विमला पुरुषोत्तमे विरजा उग्र देशे च कामाख्यानील पर्वते कालिका बंग देशे च अयोध्याय महेश्वरी वाराणसी पुरंगाय क्षेत्र गायेश्वरी कुरुक्षेत्र भद्रकाली ब्रोजे कत्तायनी तथा दारकाय महामाया मथुराय सुरेश्वरी भूतंग बेलंग सागरस्य च नमोमि कृष्ण पक्षस्य शुक्ल पक्षस्य एकादशी परा दक्षस्य द्वैता देवी दक्ष जोग विनाशिनी रामस्य जनकृतं हीरावन ध्वंसकारिणी चंद्रमुंड पदे देवी रक्त बीज विनाशिनी निशुक्ल शोभ मदिनी मधुकैटभ घातिनी विष्णु भक्ति प्रदा दुर्गा सुखदा मुखदा सदा। जय मां जगत जननी भगवती चंडी की जय मां जगत जननी भगवती चंडी की जय मां जगत जननी काली माई की निताय गौरांग नयन जले धुए देव नयन जले धुए देव चरण दुखाने देखी मा तुई केमन करे हबि पाशाने देखी मा तुई केमन करे हबि पाशाने आमार नयन जले धुए देव नयन जले धुए देव चरण दुखाने देखी मा तुई केमन करे हबि पाशाने देखी मा तुई केमन करे हबि पाशाने। प्रेम से कहो এবারে উঠে দাঁড়াও কি ভজন